स्पदृसुगंधा ठोरवत्तमाग्रे यस्रदेवानं गोपोयं प्रतिगृह्यताम करी सागरेचा नैवेद्य दाखवा पाणी फिरवून नमस्कार करा भूमी देवता वेंकटेशे शंकरा पाणी घाला तुम्ही कलश पाणी घाला पुन्हा पंचामृत पुन्हा पाणी ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निध्यं करो पुन्हा थोडंसं दूध पुन्हा पाणी ओम अप्याय स्वस्मे दुरे विश्वदासोमृषं बहुवाजे सुगंधते पुन्हा पाणी घातलं ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निध्यं करो समयला बस महल कुंकुलावा शंकरा भक्त बस मानस कलशला बस महल कुंकश ओम अनादेशाश्रम शांतम चैतन्यम च स्वरूपकम चिरंगम शुभाकारं जन्मस्मै गदाहरम ओम परमानंद सौरभ्यं परिपूर्ण निरंतरम ग्रहण प्रबंधम कवया परमेश्वरः अक्षरवाचा ओम गंधद्वारं प्रदर्शयामि नित्यपुष्टं कर्षणे ईश्वरीं सर्वभूतानां दाम्यो प्रियं श्रियम अक्षरवावर ओम शांतबलां दिव्यस्त्रदंडो निसृताना प्रियं आवत्तमसीद परमेश्वर एक एक फूल ठेवा शंकर ठेवा बाकी कडा ओम तुर्यवण संभूतं नाना गुण समरितं आनंद सौरभं विष्णुप्रियकामोत्तमं आगलत्योळा ओम वनस्पतिर्सुगंधा ठोरवत्तमः अग्रे सर्व देवानां धोपोयं प्रतिगृह्यताम कडी साखरेचा नैवेद्य दाखवा पाणी फिरवून नमस्कार करा शंखचक्र देवता अग्नि देवता पूजा इंद्रिशे कलश देवता पूजा इंद्रिशे चौघांनी प्रहात जोडा ओम पांचजन्याय विद्महे पार्वतीमाय धीमहि तन्नो शंको प्रचोदयात् शंखचक्र देवता पूजा इंद्रिशे ओम शुभं करोति कल्याणं आरोग्यं धन संपदा पाप बुद्धि विनाशाय दीपक ज्योति नमोस्तुते ओम कलशस्य मुखे रुद्र कंठे विष्णु समाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षोतु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वणः अंगेष्टसहिता सर्वे कलशन्तो समाश्रिता गायत्री चैव सावित्री शान्ते पुष्टे करीतरा आयन्तु मम शान्तिर्गं दुरितक्षयकारिता गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निध्यं करो इति कलश देवता आवाहयामि स्थापयामि पूजयामि प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निध्यं करो तथा मध्याक्षराण्या ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् श्री गणपति देवतां आवाहयामि स्थापयामि पूजयामि अक्षरावाचा पाणी संपरायचं दूध पुन्हा पाणी ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निध्यं करो थोडंसं दूध आणि पुन्हा पाणी ओम अप्याय स्वसमेतरे विश्वतस्वमृषं भवाजस्य संगते ओम परमानंद बोधाब्रह्मकर जमर्तये संगोपांगं स्नानं कल्पयामि प्रसीदमे भस्मानि अष्टगंधरावा ओम अनादिशाश्वतं शान्तं चैतन्यं च स्वरूपं